जो आवेला आवेला रो याद जो आवेला आवेला रो याद जब आवेला आवेला रो याद जब आवेला आवेला रो छपरा के धरती से बहुत सुंदर ब्याह जितना बड़ाई करी जाए बहुत कम बा जितना हमार बड़ाई कोई नहीं हो लाइक हम पानी ना अरुणा बना रही राहुल परिवार गांव समाज परिवार बना रहे आई हमार गुरु जी के मंडलीय अध्यक्ष सोनू सोलंकी बन रहा अपन मंडली बनौले रहा आई राजा साउंड सर्विस प्रोप्राइटर भाई श्री कुमार जी उनकर बबुआ गोलू जी के माध्यम से पुरस्कार बार बार हार्दिक अभिनंदन स्वागत बा माता रानी की कृपा बना रहो इस साउंड स्टूडियो में होकर जाती है आई यह परिवार से हमारे बाबा के बबुआ जी के माध्यम से पुरस्कार बार बार हार्दिक अभिनंदन स्वागत बा कहे के भाव का लागल बचपन में हमारा के दूधवा पियावलू नजर नहीं लागे अचारा चलू माई हो माई तो माई हो माई तो लेकिन आई गोल लगता नहीं परम आदमी हमने के पूजनी नहीं पूजनी हमने के बाबा श्री हेमंत गिरी बाबा जी के माध्यम से आशीर्वाद है बाबा के गोल लगता नहीं हमारे गुरुदेव के भगना भोलू जी के माध्यम से पुरस्कार बार बार हार्दिक अभिनंदन स्वागत माई हो माई तो लेकिन माई के दूध होगा स्वामी विवेकानंद जी माई शब्द के ऊपर प्रवचन देते रहे कि माई के दूध अमृत हो माई के सेवा करे के चाहिए माई के चरण में चारों धाम बा माई शब्द के ऊपर प्रवचन देते रहे कोई में दूसरता खड़ा भइल कहले कि माई के दूध होई हो बखान कइले बड़ा माई के दूध के नेकी हम दे दे स्वामी विवेकानंद कहले हे बबुआ स्वामी विवेकानंद कहले कि हे बबुआ एक जन्म ना हजारों जन्म लेबो माई के दूध के नेकी तू ना दे देबो अच्छा है दुनिया में केहू कहले कि हम दे विवेकानंद कहले कि निकाल बतियावला ले लिंक बैंकर परीक्षा दिया जाए स्वामी विवेकानंद मंत्र को बुला के आएगो 2 किलो के बटकारा एगो 500 ग्राम 2.5 किलो के बटकारा लेके एगो गमछा में बांध के आ उधर बांध के विवेकानंद कहले कि बबुआ हम तो बोले प्रवचन देता नहीं आ दिन भर घूम के सांझ के सुरक्षित आ जीबो ते बबुआ हमारा बुझा जाए कि तू अपने माई के दूध के लेके दे दे
अब साल में चल दिले 2.5 किलो के बटखरा है बाबूजी उधर पता बांधल आ लेके जब गांव में घूमे लगले आज 2.5 घंटा घूमले तब उधर फाटे लगे दौड़ लगे कहले ए विवेकानंद ए विवेकानंद ए विवेकानंद कहले क्या हुआ का भाई कहले बे महाराज 2.5 किलो के बटखरा बढ़ले माने तबे उधर फरले बा विवेकानंद कहले करे बेवकूफ कहीं का 2.5 किलो के बटखरा 2.5 घंटा में तोर उधर फारे लागल अरे पगला विचार कर ई माई कैसन होई है जो 9 महीना पर उधर में रखली आई बहुत दिन ना कहली कि हमार उधर फाटा था ई माई के दूर कमाई हो माई तो माई हो माई तो ने बिना बियाई याद जब आवेला आवेला रोवाई जब आवेला अपने सर के गैलू माया रूपी संसार में बानी जा लेकिन हाथ जोड़ के विनती करते हैं लड़का नालायक हो जाला तो वो माँ तारी यानी माइये तारी एगो बात कहता दिया हाथ जोड़ विनती करी माई हो माई अगलो जन्म में तोहार बेटा बनती हमारा गांधी बाबा के बबुआ जी के माध्यम से पुरस्कार बार बार हार्दिक अभिनंदन स्वागत बा ओ दिवंगत आत्मा खातिर भगवान से विनती बा हचल भैया हमने का दिवंगत आत्मा के शांति खातिर विनती करते जगह है जब ज्ञातवा अजर अमर अविनाशी हेमंत बाबा न हवा उड़ाई न पानी गलाई न आगी जलाई तो सब कहां विनती करता है भाव हम जोर विनती करी माई हो माई अगलो जन्म में तोहार बेटा बनती माई एक के साथ साथ बाणी के विधान करता नहीं अका कहता है गरीबों नाम गरीबों नाम सिर के झुकाई और माई के दूध का जेना समय भगवान राम रावण के मार के यानी लंका पर विजय प्राप्त करके पुष्पक विमान से अयोध्या नगरी के प्रस्थान कैले पुष्पक विमान से बीचे राह में हनुमान जी कहले के मालिक है कंचनगिरी पर्वत देखता नहीं मालिक है हां जी देखता नहीं आ तो ये कंचनगिरी पर्वत पर हमर माई रहली ये मालिक आज्ञा पैती तो हम जईती अपन माई ले भेंट करके आईती भगवान राम कहले के बबुआ हनुमान तारा माई ले के दर्शन होय लेके यही भाग्य तारा माई ले हमरो के दर्शन हो जाए पूरा सेना सहित सब लोग गई सभी लोग दंड प्रणाम गई माई आशीर्वाद दिहली हनुमान से कहले के बबुआ हनुमान बड़ा ढेर दिन पर भेंट भइल कहले के बा भेंट होकला के एक कारण बा कि तहरा समातारी के एगो चोर चोरा ले रहल आ हम कहनी ह पता लगवनी ह आ इहे हमर मालिक जाके चोरवा के मारले इतना बात जब मां अंजना सुनली कहली कि धिकार बा हमारा दूध में तो तू कलंक लगा देला हनुमान वो चोट के मारे खातिर तारा मालिक के जाए के पड़ल बा ए हनुमान हमारा दूध में तो उस शक्ति बा वो चोर के मारे खातिर अकेले काफी रहला इतना बतिया सुन के सब कह चुप वाले के लखन लाल हंस दिया कहले कि माई
लगल अपना दूध के बखान करे। अंजना मां कहली कि बबुआ तारा शंका बा, कहल कि हां मां शंका बा। तो हमरा दूध के कमाल देखबो। लखनलाल कहल कि हां मां तारा दूध के कमाल हम देखल चाहतनी। तू राक्षस के मारे खातिर कितना वो दूध में तारा शक्ति बा। पूरा सेना के सामने मां अंजना एक हाथे अपना अस्त्र के दबली, आ जब अस्त्र के दबली आ दूध के धारा निकलल, वो कंचनगिरी पहाड़ में उठाया हो। ई माई दूध में सबसे तकई पर नाम हम अरे सिर के झुकाई, याद जब आवे ना आइए हमारे गुरु जी को फरमाइश में 2 लाइन का भजन गा।